પોલીસ કમિશનરના આદેશ બાદ પોલીસ રસ્તા પર ઉતરી એકત્રીસ ડિસેમ્બરની અપેક્ષાએ વિવિધ સ્થળોએ પોલીસ તૈનાત કરવામાં આવી સુરતના ડીસીપી અલક કુમાર તેમની વિસ્તારની ટીમ સાથે તપાસમાં નીકળ્યા લોકો એકત્રીસ ડિસેમ્બર શાંતિથી ઉજવી શકે તે માટે ચેકિંગ હાથ ધરવામાં આવી રહ્યું છે ચેકિંગ દરમિયાન જો કોઈ નિયમોનો ભંગ કરતો જોવા મળશે તો તેની સામે કાયદેસરની કાર્યવાહી કરવામાં આવશે જો કોઈ નશામાં વાહન ચલાવતો અથવા ખલેલ પહોંચાડતો જોવા મળશે તો તેની સામે કડક કાર્યવાહી કરવામાં આવશે हाँ वराछा विस्तार में मुख्य स्थलों और चौकड़ियों पर आई चेकिंग हाथ धरवाई जी सर आज रोज वराछा पुलिस स्टेशन के विस्तार में थर्टी फर्स्ट की रात को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग और कॉम्बिंग का आयोजन किया जा रहा तो है ये सारे होटल्स ढाबा और साथ जुटे की सारी गला है और ये मैसेज देना दिन चाहते हैं तो कि अगर आपको थर्टी फर्स्ट की रात को जेल नहीं दिखाना है तो कोई भी गैरकानूनी या असामाजिक काम आप ना करें ताकि आपको हैरानी और परेशानी हो पेट्रोलियम में सारे बीस की पूरी टीम डोलव एल सी की पूरी टीम सेल बैलेंसिंग बाइक से और पी सी आर वैन के थ्रो ये चेकिंग की जा रही है और समाज में जितने भी असामाजिक तत्व हैं उनको मैं ये कड़क सूचना देना चाहता हूँ कि अगर आप कुछ भी करोगे तो आपको रात जेल में जाना पड़ेगी कैमरामैन हर्षद पाटिल साथ ही सुनील पाटिल समय मीडिया न्यूज़ सूरत